बा तो खारी कड़ी पिए, अब बारे चिलम तैयार है। बा ने पियाऊं। बा। अरे। आ, मैं चिलम ले आयो। ले बता। दबो, मैं लेन आऊं स्टूल। अरे, लिया, लिया, हटके रे। की हो रही है तो। लो बा, बा। अरे। खाचो। धांसी बंद जाए थाने। यूं? हाँ। बा, थे पियो ने मजो आवे? थोड़ा बीरा। हाँ। थोड़ा करे, मने जर्दो मिला रे। जर्दो घणो ही नी है कि भर दियो नी बा। हैं? भर दियो नी, देखो नी। हाँ। पियो बा। बा, थे पियो, देखो, 8 मशीन आग पाछी वे थाने। अरे, हाँ, आई गो बीरा। हाँ, आई गो। अब तू जा परो, जा परो, तू जा परो अबे। वाह, जाऊं बा। मैं तुम्हारे रमूं हो। हाँ, रम, रम तू। अरे, रमण में नीत मत राख रे इती। थोड़ो मर ले कनी, थोड़ो धंधो कर ले, थोड़ो पढ़ाई कर ले कनी। ओहो। गोकुल जी रो मकान मन लागे वही जे दिखे। मैं जान पूछूं तो कनी। हेला तो भाई जागे जैन। अरे धोकल जी, राम राम। ओ, कुण है रो? अरे मैं तो नरसिंह हूँ। अटे वो नरसिंह जी, अड़ने आवो सा, अड़ने, नीचे अड़ने आवो थोड़ा को, अड़ने थोड़ी। अरे नरसिंह जी, कियो गाँव है वो? गाँव माणकलाव है सा। ओ, माणकलाव रा ने? हाँ। हाँ। लो, चिलमड़ी खा लो का थोड़ी दही। अरे, चिलमड़ी मारे कोनी, सूट कोनी मारे। थोड़ो देख लो यो तकाणी। अरे, कोनी पिया कोनी। ते पियो कोनी? राम से नहीं आदमी, हाँ। हाँ। ए ना थाने धांसी हाले, ना कई हर करियो। अरे सा, आ पीऊं नी जणा मारो हो रही हो। अरे, वो थाने बेम है। इनु हमें नुकसान है थाने। कई कराओ? चिल्लम को धांसी आवड़े होती हो। अरे, चिल्लम तो कई बल्ला बल्ला रहेगा हो। लक्ष्मण, कई नाम, थारो नाम भूल जाऊं नरसिंह जी। अरे, मारी बात सुणो, धोकल बा। सुणो। ओ देखो ता, आज ही हल्ली हल्ली हल्ला देखो थाने। नरसिंह जी। हाँ सा, धोकल जी। लो, मैं थाम अब पी लियो, हम थोड़ो की कोनी जीव रो। मारी बात सुणो, थोड़ो धुआं होवे, फाड़ दूं ने। अरे, तो की कोनी थारो मन है को तो। और मारे घणो मनो था, मत पियो। मारी बात सुणो धोकल बा। हाँ सा। माने बावड़िया है कि आपरे पोतो ने पोती है। हाँ, राम जी रानी है, पोतो ने पोती, पोतो एमए करे ने पोती बीए कर लियो। अरे हमचार रिया का टाबरिया पढ़ियोड़ा है। हाँ सा। मारी एक लड़को ने एक लड़की है। हाँ, कई करा? जणे मैं की एक ही घर में रिश्तो जा नी तो बढ़िया है। नरसिंह जी। हाँ सा। अजी की थे केवो नी बातड़ी। हाँ। आ बात मारे थोड़ो, ये थोड़ी दोरी लागे हो, जो हम हमरे से बात करो नी। आ संस्कार मैं नी राखूं, कोई हामी हामी देऊं, कोई लेऊं। अबार तो निकेवली वे, तो कर दूं अगपण, नहीं तो सब कोई आज करूं, कोई काल करूं, थाने ठा ई है, हमरा अगपण रो कई मामला एड़ो थाने ठा ई है, हम कई कहूं, मार बूढ़ा उन क्यों केवड़ो? अरे, बात तो सही है बात। हाँ। पण अपणे टाबरां में संस्कार है, अपणे ओळबो कोनी रवा। देखो सा, ते हुणी कोनी। हाँ। के पनाया पछे हम हगपण करा, पनाया पछे के गांव रे पीछे कान के आओ सा, ये घर बैठे ही केवे सा, बोल मैं लेवण आऊं सा, केवे सा, मैं लेवण आऊं, माली ने था मेलो। मेलो थाली ने ले जाओ। आ बात तो सही है आपरी। तो तम बताओ कि मामलो वे, यूं बताओ थे माने, मार तो ओ पोतो है, तो ये एमए करे, और बाई है, बाहर पोती, बाई बीएड करे, पूरी माँ वैसे ही हम हगपण में तो बा मना करे। नरसिंह जी, हमारे तो अंग नहीं बैठे सा बात, भले थे राजी हो से बेराजी हो सा। अरे धोकल बा, छोरी तो मारी पढ़े, 11वीं पढ़े छोरी, और छोरा पढ़े फर्स्ट ईयर में। बाजन टेंशन मत लो, छोरा में छोरी में गुण वे, छोरो हकरो पढ़ी, नौकरी लागी जण मती वे जी, इतो अपना फिरनो काम कोनी, नहीं अपन हम करनो, मार तो वही कहणो है, बूढ़े बूलणो, लाड़ी टाइम तो माँ हाँ जिको सापों मारी लाज राख जाती। बात तो बात सही है। और अबे रा जिका है नी, उगाड़ा माथे ना। अबे जबान पार घाले कोनी। बे जबान पार नी घाले। और पहली बात अपन हगपण हामा में नी करणो, म्हारो तो ओ ईज कहणो है। बाकी रा पछे तो थाने कांई कह सकां। अरे छोरा मेसिया, ए मेसियो, अरे भाई पाणी पा रे नरसिंह जी ने रे। कांई को दादा? अरे भाई मेहमान आया रे नरसिंह जी। राम राम सा। राम राम। ए थारा पोता है? ए म्हारा पोता है। मैं लेनो पाणी लोटो। हाँ, मेसिया। भाई, ए भाई, आडो बोले। पाणी लोटो पर बाबा सा कने या मेहमान आया। हाँ, बाहर लाऊं। दादा रे माथो खवनाल, कणी कोई अजावन, कणी कोई अजा, सेवा कहूँ है भाई ये? कुण आयो है? कंट कुण आयो, एक साफो बांधियोड़ो ने बाबो आयो, कंट कया गाँव रो। वाह, ठीक है, पाणी पिला दे। लो सा, पाणी पियो। राम, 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 राम। लो सा। राम। भाई ने को कई चा बणाई दे। अबे हाँ, नहीं, नहीं, म्हारी बात अबे धोको जी, म्हारी बात सुणो। अरे नरसिंह जी, म्हारे घर आए तो थोड़ो चा पीन जाओ। अरे थाणी एक बात मान ली। म्हारे कई अब देखो, 1:15 तो बजगी, 1:30 बजे बस है। हाँ। एन आप जिकी बात बताई नी मने, हाँ। कि हामी हाम वाली, हाँ। बा म्हारे दिमाग में बैठ गई। टाबरां ने पढ़ावां और टाबरां में गुण है, घरां रिश्ता है अपना, और हामी हाम रिश्तो आज म्हारे दिमाग ऊं बाहर कर दियो। देखो, हामी हाम रिश्तो नहीं करां। देखो म्हारी बात सुणो, आज री टेम है पोता। हाँ। नीचे बैठ जाते। ये है वो नरसिंह जी, थे कहो जिकी बात सही है, पण इम है हो के हामी हाम रो चाहे पढ़ो न पढ़ो, पण लेकिन हामी हाम रो हगपण नहीं करणो है। मने दाई पसंद कम है हो नरसिंह जी, म्हारो तो ईज कहणो, ठंडा हामी हगपण के तुरंत घर तीन भागे। वो हमजो सा, आपरी बात हमजो। ठंडा है के देखो, एक तो म्हारो घर भागे, एक दकलो रिश्तो करणा जो भागे, और जिको आपणो बतावे, हाँ, जिको हमचार करिया माने जिको उनो घर भागे। वो हमचार करिया वो करे उनो भागे, जब बोलणो जावा इन विच आपरे मन है जिको करे और हामी हाम हगपण नहीं करे तो आपरे वो रामसम रे रोईना सा। बिल्कुल धोको जी, आपरी बात सही है। अबे म्हारा बस निकल जाई और मैं टाबरां ने पढ़ाऊं। हाँ। और आप भी टाबरां ने पढ़ी जाओ, रिश्तो ऑटोमेटिक जाए, आप पढ़ी जने कामयाब है, बच्चा रिश्तो अपना हो जाए। हाँ। एक म्हारो कहणो है, एक आध चिलम कम कर दो, था थोका धासी। हाँ। इनु थोड़ी हली हालत धासी थाने। यो। हाँ, कोई बढ़िया डॉक्टर ने बताओ। राम राम सा। हाँ, राम राम सा, राम राम सा। ठीक है सा। ओ बा। हाँ, बस। ए, केन आया? ए, पोता, थारी बहन लिसमी रो थारो के हामी हाम हगपण कर दो बे के, मैं तो हाँ, बा, मैं पढ़ूं नी, जन म्हारे आपी हक जाए हगपण। तो पोता, तो मैं तो कोई करां नी वैसे ही रे। एड़े लपड़ा मत पड़जो भाईयो। हाँ, ए नहीं वे। हाँ। ए, तू थार माँ ने के। हाँ। ए, थोड़ो के म्हारे दळियो कर दे रे थोड़ो रे। ए भाई, ए भाई, भाई बारे आवे। हाँ। बारे आओ। कई के बोल। बा के थोड़ो दळियो कर दे, जो रोटी खाऊं। रोटी तो खाईजे कोनी, दांत है कोनी बाहर है। ठीक है, करूं। तो दळियो रांध दीजो भाई। ठीक है। बा। दादा। हाँ भाई। आ ले जो। राम राम सा। भाई लोगों, आबार आप कॉमेडी देखी हो और बूढ़ा रो रोल निभायो हाँ, पण लेकिन एक इमें शिक्षा आ जरूर मिले सा कि एक तो होको नी पीवणो, होको पीवणो कई है शरीर में ने छेद करे, शरीर नाश हुए। और दूसरी बात है कि कोई हगपण करना आया, हामी हाम जगह हामी हाम हगपण करनो नहीं, क्योंकि ठंडा आजकल की टेम की है, हगपण करां हामी और पछे घर भागे, पछे तीन घर उजड़े, इनमें तो आपरे हगपण हामी नहीं करनो। और जरूर टाबरां ने पढ़ाओ, शिक्षित करो, तो नौकरी लागे, नौकरी लागे मती हगपण है जी। ये बताओ इस कहणो कि नहीं हगपण करनो नहीं और नशो पतो आगो रहणो। मैं तो बूढ़िया कर लियो, मैं म्हारा पोता ने आइज कियो भाई, पोता रे, हम पीजे मती हो। और कोनी पीऊं भाई वो। और नरसिंह जी, अच्छा। थे टाबरां ने पढ़ाई दो। बिल्कुल। और पढ़ाओ। हगपण हामी मत करजो। नहीं, कोनी करे सा, टाबरां ने पढ़ा। हाँ, आज रे बात है, छोड़ दीजो, हो? हाँ। कह दियो थे? हाँ। आपरो कहणो मैं मान लियो, पण म्हारो कहणो थे मानजो। अरे, थारो कहणो मान लियो। स्वास्थ्य रे वाते हानिकारक है। हाँ, जरूर, जरूर। राम राम। राम राम सा।